जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सबके मोर यूट्यूब के चैनल मा, छत्तीसगढ़िया कुकिंग ब्लॉगर रजनी मा। त संगवारी हो, कइसे हव आप मन? सब बने बने हव ना? मैं आशा करत हव कि आप मन सबके स्वास्थ्य होइहा, बढ़िया होइहा संगवारी हो। हम मन सबके स्वस्थ हन, बढ़िया हन संगवारी हो, कुशल मंगल से हन। तो ससुराल वाला व्लॉग आप मन देखे संगवारी हो, राखी तिहार के। अउ अभी हमन आगे हन मइके, तो मइके वाला व्लॉग आज आथे संगवारी हो। अउ काम काज के दिन चलत हे संगवारी हो, समय म वीडियो नइ आ पात हेवय, है ना, तेकर लिए क्षमा प्रार्थी हूँ संगवारी हो। लेट से ही सही, है ना, आगे हवय मइके वाला व्लॉग राखी तिहार के। तो अंजनी जो हे छोटू ला राखी पहिरात हे संगवारी हो, अउ मैं ह छोटू ला राखी पहिरा चुके हूँ। अउ त्रिशा ह एदे बांधत हवय प्रियांश के हाथ म, अउ बांधे नइ जानत हे, है ना। तो रियल वॉइस ला मैं ह दबा दिए हूँ संगवारी हो, बंद कर दिए हूँ, काबर कि मोबाइल चलत चलत हे संगवारी हो गाना, है ना, तो कॉपीराइट के संभावना बढ़ जाथे, है ना। तो रियल वॉइस ला मैं ह दबा दे हूँ संगवारी हो। तो चलो संगवारी हो, बढ़थन। अउ हाँ संगवारी हो, बने रहना है आप मन ला व्लॉग में कंटिन्यू। अउ मोर बचपन कहाँ कहाँ बीते हे संगवारी हो खेल कूद के, वो सब जगह ला आप मन ला घुमाहूँ, मोर बचपन के सहेली से मिलाहूँ, है ना। तो संगवारी हो, आप मन ला बने रहना है व्लॉग में कंटिन्यू संगवारी हो। तो संगवारी हो, अंजनी जो है पहिरात हेवय, तेकर बाद मैं पहिनाहूँ। नहीं, नहीं, बस। त संगवारी हो, हमन ला कई जगह जाना है, तेकर बर हमन आरती बांधे नइ लाए हन। ऐसे ही बना लेते हैं। त संगवारी हो, ए हरे मोर बड़े भाई, मतलब मोर ले बड़े भाई नहीं, है ना, ए हरे मोर बड़े भाई। तो हम मोर ले छोटे भाई संगवारी हो, अभी आगे आप मन देखे ते हा। अउ ए हरे जय कुमार, जेला मैं राखी पहिरात हूँ संगवारी हो, इहू ह मोर भाई ए, है ना, मतलब मोर भैया ए। त संगवारी हो, ए वाला वीडियो ला ना पूरा बनाए रहे हूँ, लेकिन डिलीट हो गए संगवारी हो, तो फिर से डाउनलोड करे हूँ यूट्यूब ले, अउ फिर से आप मन ला वही दिखात हूँ। तो प्लीज संगवारी हो, नाराज। त चला संगवारी हो, जाबो हमर पुराना घर, मतलब ना शादी के जस्ट पहली एक साल ना एकर अम्मा मन घर बनाई संगवारी हो। अउ पहली हमन कहाँ में रहेन, देखिए आप मन ला बताए लेगत हो ना, ठीक है। अब ये दे अंजन लाला, अंजन भी जात हे। अब ये है ना संगवारी हो, ये है, हाँ। मतलब हमन एके संग रामायण गाए जान ना बाबा? हाँ, हाँ, हाँ। हाँ, एके संग हमन रामायण गाए जान संगवारी हो। हाँ। शादी के पहली जान ना बाबा का? हाँ, हाँ, हाँ। तब बढ़िया, बढ़िया। हाँ, सब बढ़िया बाबा। हाँ, हाँ। ये तो बेटा है। खुश रही। हाँ। सब बेटी मई के आज, है ना? आज मैं वीडियो। त सब संगवारी मन आज भेंट होथे संगवारी हो। आज जो है राखी तिहार है, त सब बेटी मई मन, बहिनी मन, सब कोई सकलाथे संगवारी हो। अउ मिठाई खात खात तो अघासी लाग जाथे ना अंजन। त चल आप मन ला दिखात हूँ बस्ती, है ना, बस्ती में आगे हन तो गढ़ मतलब गढ़ जाना। गढ़ मतलब गढ़ जाना। सकत हे संगवारी हो आप मन एदे। तो ए हरे मतलब ओ रोड पहुँच गे, अउ ए हरे एदे गली जेमा हमन खेले कूदे हन संगवारी हो। अउ एमा ना पहली एतका ज़्यादा चिखला रहे संगवारी हो, एतका ज़्यादा चिखला रहे कि इहाँ ला पढ़ाए आए ना ते सर मन ना गांव के बाहर वाले घर म ना साइकिल ला रोकय संगवारी हो, साइकिल ला उहें ला करय, जो सब फर्स्ट वाले घर रहे ना, तिहाँ ला साइकिल ला भितरियाए, तेकर ले गांव म प्रवेश करे संगवारी हो, है ना। एतका ज्यादा इहाँ ला चिखला रहय। तो आप मन ला बतात रहे हों ना कि गेड़ी घानी आए त मजा आए ऐसे कहिके। तो गेड़ी चढ़ के एकरा ला पार करन संगवारी हो। अउ ये जो टंकी हे ना, एहा नई बने रहिस हवय, है ना, नई बने रहिस हवय। ए दे हमर सहेली मन के घर ए। अउ ए दे, ए टंकी हे ना, तेकर जस्ट सामने म ना बहुत बड़े गड्ढा रहिस संगवारी हो, जेला हमन ना खचवा कहन ना रे। हाँ, बहुत बड़े गड्ढा रहिस हवय। अउ ओकर दिल किंदरा त आथे वो दे। ये देखा, तो एमा ना बहुत ज्यादा लद्दी रहे संगवारी हो, है ना, लद्दी या फिर चिखला आप मन समझ सकथा, है ना। अउ ये हरे हमन के बचपन के घर, है ना, ये काकी मन घर हवय। अउ ये हरे दे, मतलब हमर पुराना घर ई करा रहिस संगवारी हो, हमर पुराना घर ई हरे दे। ए दे, आप मन देख सकथा। ए दे, ए हरे काका एक झन। पापा रथ गा, हाव। खुश रहा, बने बने। हाँ, सब बढ़िया गा। चल ठीक। हाँ, धनाराम, कतका बेर का है, तभी दर्शन देत है। ए देखा, तो ए हरे काकी मन के घर। वो घर मा, वो घर मा चला। हाँ। देखो, देखो, ए दे, बिही, मोर बचपन के, है ना, बचपन इहे गुजरे हे संगवारी हो। हमन ओ कर गए ना, तो मात्र शादी के पहली साल। ए दे, तो ए दे। ए दे, काकी सुते हे, टीवी देखत। देख, मोला बासी खाई कहत हे। आज काकी ह बताही काबर मोर बासी खाई नाव धरे तेला। अब ए हरे संगवारी हो, मतलब ना, एकरा धान मिसाए ना, त खेले हन संगवारी हो, खेले हन, कूदे हन एकरा, मतलब ना, पूरा बचपन बीते हे संगवारी हो। ए हरे कोला। कोला, काका मन के। ए दे, काका मन के कोला ए भाई अब। ए दे, ए हरे हमर काका, ए दे, पैरा लेहे गे रिसे। हाँ। आय? एमा चल राजा देवा ले, आनंद रही, खुश रही। खुश रही। चल, राखी पहिरा ले, बोल, जाबे, आ कहाँ? बड़ा फर्क है, देखा, बड़ ज्यादा खींच के आबे। अरे रे, छोटे नोनी ह का बनात हे? मैं आलू अउ फुटू रांधत हूँ। आलू अउ फुटू? अउ दुष्यंत ह अगोरत हे काय? फुटू, प्याज, लहसुन, ददा रे, हमू मन ला दिहा खाए बर, धन नहीं दिहा बाबू। सब कोई चाहे, सब बहन खाबो इहे बैठ के। हाँ। ए दे, ए हरे रविशंकर। रविशंकर, ए दे। कोन ला फुटू के लाली हे कही वो? संगवारी हो, सब बहिनी एदे जुड़े हन, राखी पहिराए हन अपन अपन भाई ला। एदे, त ए ह छोटे नोनी ए, भले मोर ले बड़े हे, लेकिन ए ह छोटे नोनी ए, है ना? अब एला नानपन के छोटे नोनी कथन संगवारी हो। अउ ए हरे छोटी, दे दे, अउ ए हरे दे, ए सबले छोटे बहिनी ए। अउ ए दे, एला चिन्हे अच्छा, ए दे, वाला। अउ ए हरे दे, ए दे, सब झन ले बड़का नोनी ए, हाँ। हाँ, मतलब सब झन ले बड़े हरे संगवारी हो, है ना? त हमन जुन्ना घर इहा, इहा हमन के एक झन ह नी आहे कभी। हाँ, एक झन नी आहे। राजेश्वरी। राजेश्वरी ह नी आहे, हाँ। हाँ, काबर नी आहे? हाँ। त संगवारी हो, ए ह ना हमन के जुन्ना घर ए, अब तो नया नया बन गे संगवारी हो। असल ना पहली शुरू घर म प्रवेश करन ना, त पहली अंगना परय, तेकर ले एक भांवर घर परय, तेकर ले फेर रेंगान परय, अउ तेकर ले फेर अंगना परय, तेकर ले फेर घर परय। त ए जुन्ना घर ह ना बहुत बड़े रहिस संगवारी हो हमन के ना, बहुत ही बड़े रहिस हवय ए घर ह, है ना। तो संगवारी हो, बस अब आगे फेर बताबो कहूँ कति ला आप मन ला। संगवारी हो, ए करा ना बोइर के पेड़ रहय, बड़े से रहय बोइर के पेड़, अउ बोइर के पेड़ म ना बबा ह बनाए रहय झुलिया, है ना, बड़े वाला झुलिया बनाए रहय संगवारी हो। अउ ना पूरा पारा भर के लइका मन सकलाए रहन ई कोला म, एदे है ना, इतना बड़े, बहुत बड़े कोला हा, आप मन देखे हा। त ना, ई कोला म सब कोई सकलाए रहन संगवारी हो, अउ मस्त बढ़िया झूला बने रहे, दू ठा बोइर म ना, ऐसे झुलाए वाला झूला, है ना, अउ एक ठक रेहचू, रेहचू जानथा ना, गोल गोल घूमथे, अउ दोनों पार लइका मन बैठे रथे। हाँ, ओही रेहचू बबा हा बनाए रहे संगवारी हो, है ना। तो चलो संगवारी हो, आगे बढ़थन। तो वीडियो ह लंबा हो सकत है संगवारी हो, लेकिन मोर बचपन के याद आप मन ला दिखाना हो, तो वीडियो भले लंबा है संगवारी हो, लेकिन आप मन ला बने रहना है ब्लॉग में कंटिन्यू, है ना। हाँ। त संगवारी हो, छोटे नोनी हा लाए हेवय फोटो अउ आलू के साग, तेला खाबो संगवारी हो, चिखबो। तो चला ना, चीखे के चालू करा गा। चल चिख, चिख, चिखबे त तो संगवारी मन देखी। ए दे चिखा थे। 1 किलो 800 ग्राम। काहे? काहे? बढ़िया हो। नमक ह कम है कही संगवारी हो। त संगवारी हो, नमक ह थोड़ा कन कम है कहत हे भाई। खैर, कम नमक ही खाना चाहिए संगवारी हो। आलू फुटू। भाई, मोला कम लागत है, मैं जात ले खाता हूँ ना। फिर कभी अच्छा खींचबे मत। त संगवारी हो, ए हरे मोर बचपन के सहेली। ले ना, निकल छुए चल। ए दे, हमन एक साथ पढ़े लिखे ना रे। ए दे, मोर नानपन के सहेली, एक साथ खेले कूदे हन, अउ अपन अपन भाई ला ना मस्त चॉकलेट खवा खवा के भाई के, भाई के। खेलान संगवारी हो, है ना। त संगवारी हो, मोर बचपन के सहेली, अउ ना कभू काल के मिले मिलथे राखी तिहार के दिना, है ना। ले आबे रमसिल्ला हमारे यहाँ। हाँ। गरवा मन आता थी। त संगवारी हो, कौन कौन मानथा कि गांव के जीवन ह मस्त लाइफ है कहिके, कमेंट करके जरूर बताहा। ए रे, बोले, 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 बोले। ए रे संजय। रुक ना, रुक ना। हाँ, अरे जा। हाँ, अरे, तू वाला पूछा रहे, तोर बेटी का तो गोठिया रहे। हाँ। तू किधर बने रे? हाँ, बढ़िया। कौन है रे? आई? कौन है? कछु नो, हाँ, यूट्यूब में जाही वीडियो। हाँ, ये। अगर पगली नहीं तो देखी तो पगली है, कहीं हमारा गोठिया था। चल कर बेटा। ये हाँ, हमार मुन्नी दीदी है। ये हाँ, मुन्नी दीदी है। अउ ये हरे हमार संजय बुआ, है ना, संजय बुआ है। अउ एक ठो नकली नाम बता दे तू। हैं? भाई गे रे, तहूँ हाँसी, तहूँ। नहीं, वो नहीं हाँसा है, झन हाँसिया संगवारी हो। चल, भाई के मनी कहाँ बहिनी? का नाम है, बता देना। का? संजय भाई तो कथन को या? हाँ, संजय भाई ना। ता? अब कइसने ना हाँस दाई, देखी तेन हाँसी रे पगली नुतन तहूँ हगव के, चल हमारा कथा तवन ही। ले काका से आबे हमारे यहाँ। हाँ, ले ना, हाँ। वही, हाँ, हाँ, हाँ। तोर फूफा गाँव घर आ जाबे कहत। अब कहाँ जात हस गा? ले। दादा, तमाशा बनाते लगा। चल, कहाँ जात हस बता तो। ए, मछली धरे जात हस, मैं कहाँ जात? हाँ, ये दे, देखा, अब ये धरे तेला का कथे गा? हैं? हाँ? जाली पत्ती। का कथे बता ना? जाली पत्ती तो कथे। हाँ, जाली पत्ती। पत्ती। हाँ। त ये दे, ये हमर गया बाबू, ये दे। जावा, जावा, बना, बना, तुरंत जावा, जावा रजनी। हाँ। भाई के ना रे, जा, हमन कभी कौन बताया? त का होथे बता था तब वो। हाँ, अभी नहीं, लेकिन हमारे नहीं हाँसय, नहीं हाँसय। कोई नहीं हाँसय। हाँ, चला, जावा, जावा, जावा। और उसने बनाई दी है, दोनों बहने। हाओ, हाओ। त संगवारी हो, अभी तो घर आ गए हन फिलहाल। त संगवारी हो, कौन कौन मानथा कि गांव के लाइफ ह बेस्ट लाइफ है कहिके, कौन कौन मानथा संगवारी हो, आप मन बताइए, ठीक है। तो मैं हा ना इहाँ आथव ना, अउ जब राखी तिहार बर खास करके आथव ना, राखी तिहार बर अउ कुंवार म, तो एकदम पेट भर जाथे संगवारी हो, हंसी मजाक के मारे। नंजन, अबे दे, केशव कहाँ जात हे? हाँ, ये दे। ये हमर करा आथे केशव लाला ह। संगवारी हो, कैसे लगिस हे आज के वीडियो, कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। बने लागथे त चैनल ला लाइक कर दे करा संगवारी हो वीडियो ला, और चैनल ला सब्सक्राइब कर ले करा। सब्सक्राइब बटन के पीछे में जो घंटी रहिथे ना, ओला दबा ले करा संगवारी हो, आल में सेलेक्ट कर ले रहा, ठीक है। तो बस संगवारी हो, मिलबो फिर से एक ठक नवा वीडियो के साथ। तब तक के लिए हमला दा विदा संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।